सुंदर आम लिए शिवनाथवा के दुकान के। हाँ। शिवनाथ के दुकान के आम हो, शंकर के दुकान के ही रसगुल्ला हो, श्री भगवान के दुकान के ही नमकीन हो, भूअर के दुकान के देखो पान हो, अच्छा। शिव जी के होटल के ही रसपुंजन हो। हाँ, सब सेवा खातिर कम करो। प्रणाम फूफा। अरे खुश रहो बबुआ। कह समाचार कह। सुनने के बियाह कर ले एगो दोसर, तबे दौड़ो नहीं हो जैसे हम। जा रे चौपट, जीवन भर तू चौपट के चौपटे रह गइलो। यही पाके कहला प्रणाम फूफा, प्रणाम फूफा, प्रणाम फूफा। सुनने के बियाह कर तबे नहीं हो। ए लड़ा तोरा से के कहता लख जे हम बियाह करी। अच्छा उनको सब बात नहीं बतिया। फुआ कहाँ भाई जन की फुआ लू पहले बताओ। नौकी फुआ वो देखे आइल बने करे के हम बुझ गए। तोर समस्या हम बुझ गए नहीं जते कामना फेर में आई। ना देखे के बम करे के तारा। हां देखे के बा। तब ते अपने फुआ के ना देख पूरन किए के का न की का फेर में लागल बा। अच्छा बात आ गल तू बियाह कइले बड़ा कि ना। सही बात बा। बात तो तू सही कर कहत रहो। हां पता लागल तबे नहीं हो। अच्छा फुआ के बता फुआ कहां बुझल त निकाल। तोर मझिलो भैया आई रहे वो कहता प्रणाम फूफा हम कारी। अच्छा तनी फुआ के दिखाओ ई कौन आदत धोले ले बड़ा सही गोरा। वो दिन आवता तो उहे कहता ते आज अइले तो उहे कहता रे। आ चलो पहले बाद में फुआ के देखो पहले फुआ कहां है। चलो फुआ तार घरे हुई है। चलो ना चलो खाना बनाओ। बैठो ना बोली का कहत है। अरे बैठो ना। कहब का कहनी है जे बबुआ आइल बा। कहां बनी कौन बबुआ? नहीं खु जानत ना जौन हमरा के फूफा कहेला। का नाम है? जमुना के भाई परसों आई रहे। अरे उहे तारा के देखे आई रहल सो। हमरा के फूफा कहेला त हमरा के नहीं कुछ चिन्हत। ना नहीं खिच। अरे जमुना के हम फूफा है फूफा। का जाने हम नहीं खिचिनत बोलाई तो। बात मेहरारू बैठो तारा के समझाओ तनी बैठो ना। अरे उहे जेकर हम फूफा हई जाके हमरा के प्रणाम करला। ओकर मझिला भैया काला ही रहे। अच्छा ओकरे छोट भाई आज आइल बा। आ जान तारू का करे आइल बा। तारा के देखे आइल बा। ओकरा के बढ़िया से खियावे के पियावे के बा। डुमरसन शंकर का दुकान से लाल मोहन स्पंज मंगा लो। केकरे से मंगाई के बा? आ भूअर का दुकान से एगो पान बनवा के मंगा लो। के बा? भूअर के हो? नहीं खु जानो ना। अरे भूअर भाई पान वाला उहे डुमरसन का पान के दुकान बा। बड़ा बढ़िया पान बनावला। उनका लग से पान मंगा लो। तो ये सब हमार काम थोड़ी हो। रउरा जाके मंगाई तले हम दोसर जौन बुझाता तौन खातिरदारी करत तनी। श्री भगवान का दुकान पर से जाके आवरी सब ओकरा के खाए वाला सामान मंगा लो तनी। बिस्कुट उस्कुट अच्छा भेज दो। टनटने बाबा के ना होके तो भेज दो। हम जा तनी घर में उहे नु एगो अब छोट लड़का हमनी के बार है। हाँ तो उनकोरे के भेज के सब मंगा लियो। अब बबुआ के बुलावा तनी हम तनी ओकर आदर भाव करी हो। बढ़िया से खियई हो। ओकर सेवा करो। आज जे जाए तो नाम लेवे। ठीक बा। काहे से हुआ जब आवेला तो हाँ। शंकर भाई का दुकान से स्पंज मंगावे के बा। हाँ, आ श्री भगवान का दुकान से बिस्कुट नमकीन मंगा लियो। आ भूअर का लग से पान मंगा लियो। हाँ, ठीक आ खूब बढ़िया से खियावा पियावा सेवा करो। आ तले हम जातनी बाजारे देखो तनी कोनो मुलायम सामान गुदवर मीट चाहे मछली लेके आवे। ठीक बा जाई जल्दी आए। आए बाय। का हो भौजी का हो कि जे बस बड़ा खुश बारू। बैठी रउरा के तो खोजत रहनी है। का समाचार? एगो कौन दू बबुआ आइल बनी। कौन बबुआ? कहतनी रउरा भैया के फूफा कहतनी उ। हाँ तो माने रउरा तनी सामान उमान लिया दे के बहुआ के खातिरदारी करे के बाटे। तनी स्पंज रसगुल्ला कुछ लिया दही के एगो खा के जाम तो कहम जे हाँ अच्छा से सेवा सत्कार भइल हटे। स्पॉन्ज तो बस शंकर के बड़ा नाम चीन बा। ओकरा से बढ़िया स्पॉन्ज हाँ उहे के नाम उधरत रहनी है रउर भैया। आ एगो भुवर के दुहा उहे के दुकान में से पान लिया अच्छा। डुमरसन दुकान। शिव जी के जे बसे फिलहाल में हो। हाँ अच्छा लिस्ट बनाओ। जौन को हम तुरंत आन देव। हित पाउन के खातिर मांस में कमी ना करे की। अच्छा ठीक बा। गोभी आलू प्याज जौन होके लिस्ट बनाओ। हम तुरंत लेके आते बारे। मोटरसाइकिल का बबुआ भूअर बना के लिए है। यही में पैसों बा तनी जल्दी लेके आई। ठीक बा। सब सामान का लिस्ट लिखल बा। हाँ सब लिखाइल बा। और सामान छूटत देखे नो ना कौनो सामान नहीं छूटत। अच्छा ये बताओ गैस के चूल्हा पर तैयार बा? हाँ सब ओके बा। गैस पर बनावे के बा? हाँ अच्छा ये बताओ रुपया पैसा यही में बा? सब
सब वही में बा, सामानों के लिस्ट लिख देले बानी, पैसा वही में बाटे, तनी जल्दी से लेके चल। धन बारू ए भौजाई, तू ऐसा भौजाई हमर सीता लेखा भेटाइल बारू। त रौड़ो कोनो कम नहीं खी, रौड़ो लक्ष्मण खानी देवर बानी, रौड़ो तो बड़ा बहुत हम खुश नसीब बनी कि रौड़ा खानी देवर पालेनी। तनी क्या बात है। अरे सारा फुफुआ कहाँ चल गल? सारा फुफुआ कहीं गुफुआ में नानू घुस गल, दुआर पर बैठा के भीतरी घुसल तो घुसले रह गल। ए फूफा आइब के हम जाई। ए फूफा निकलबा गुफा में से, आवा जल्दी। ए अभी ले उ ना वनी बाजार पर का जाने का करे लगनी हो जी। अरे भौजी आ गई नहीं, देखो कितना सुंदर आम लिए शिवनाथवा के दुकान के। हाँ। शिवनाथ के दुकान के आम हो, शंकर के दुकान के ही रसगुल्ला हो, श्री भगवान के दुकान के ही नमकीन हो, भूअर के दुकान के देखो पान हो, अच्छा। शिव जी के होटल के ही रसपुंजन हो। हाँ, और सब सेवा खातिर कम करो, अतना कमी मत करो कि हमारे खानदान के नाम होते, सब ना, सामान ना, किया वो नाम होते। इज्जत करो। ठीक बा, ली बाबू खा ली। ए फूफा कहाँ बरन? होने बानी आवत तनी। ए फूफा अरे बबुआ का फूफा फूफा कइले बार खा खा हमर बाबू खा। हई का लिए बर? हई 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 नइखा जानो। हाँ ऐसे काटल जाला, काट काट के खइबा नु तो बबुआ ठीक रही। ई भाई मर्डर करे लगता ना बाबू। का फूफा हई का लिए बर? दुगो आम लिए बर, हई काटे वाला सामान लिए बर। अब बियाह कर लेलो, हमार सुधा फुआ कहाँ रही है? अरे अब रो मत, सुधो फुआ तो रही है, आई हो फुआ तो रही है बबुआ। हबरा मत हम तो फंस गए हो। इहे फुआ तोरा हमरा आज फुआ से बड़ा शाम के मीट उट बना खिबाओ। हाँ बढ़िया से मसाला जाता नहीं पिसवावे। हम बुझता नहीं तू कौना मीट का फेर में पड़ल बा। ना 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 मीट चाहिए चुतरी पथरी। पहले आम चाप, चुथरी पतरी बाद में खाइए, काटत नहीं हम खूब। लो